मतदान जागरूक अभियान के आगाज हर पुसौर में। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव ला ध्यान में राख के रायगढ़ कलेक्टर कार्तिकेय गोयल और रायगढ़ पुलिस कप्तान और एसडीएम रायगढ़ और जिला पंचायत सीईओ के अगुवाई में पुसौर बोरोडीपा जनपद प्रांगण में मतदाता जन जागरूकता हस्ताक्षर अभियान में भारी के तादाद में स्कूली और कॉलेज, नव मतदाता, सियान सज्जन, दिव्यांगजन घलो शामिल होइन हे, जहां बोरोडीपा चौक ले बाजार चौक तक हजारों के तादाद में जनमन मन शामिल होकर के आने वाला 17 नवंबर के दिन में पोलिंग बूथ सेंटर में जाकर के निस्वार्थ सेवा मन से मनपसंद प्रत्याशी ला अपन प्रतिनिधि चुने बर मतदान कर सकें। मतदाता जन जागरूक अभियान में नव मतदाता, बुजुर्ग, सियान, दिव्यांगजन के रायगढ़ कलेक्टर ह सम्मान घलो करिस हे, जहां जिला विभागीय अधिकारी कर्मचारी मन हस्ताक्षर अभियान चला करके आने वाला 17 नवंबर के दिन में मतदान करे के घलो शपथ ल लीन हे। ये बताओ कि आज जो यहाँ जागरूकता अभियान चलाए गिस हे, जो कि आज 17 नवंबर के मतदान होना है भारी तादाद में, तो ओकर बर आज के कार्यक्रम के बारे में कुछ बताओ कि जो का का आयोजन रहिस। आज स्वीप के तहत मतदाता जागरूकता अभियान चलाए गिस हे जनपद पंचायत पुसौर के माध्यम से। हाँ। सीईओ जिला पंचायत के मार्गदर्शन में ये पूरा आयोजन होइस हे। हाँ। आज के आयोजन में मुख्य रूप से हमन के जो हस्ताक्षर अभियान रहिस हे, हाँ। जोन में 17 नवंबर के जागरूक मतदाता के रूप में मतदान करे और अपन आसपास के आदमी मन ले ए मतदान बर प्रेरित करे बर हस्ताक्षर अभियान चलाए गिस, जेकर शुरुआत माननीय कलेक्टर सर, सीईओ जिला पंचायत सर, एसपी सर, सहायक कलेक्टर, ये सब के उपस्थिति में होइस, एसडीएम सर के भी उपस्थित रहिस हे। इन सब के उपस्थिति में हस्ताक्षर अभियान के बाद फिर एक मतदाता जागरूकता बर हमन मानव श्रृंखला बनवाए रहे। हाँ। पुसौर के बोरोडीपा चौक से लेके बाजार चौक तक करीब 2000 से अधिक के जो युवा हैं, कॉलेज के युवा, हमारे बिहान के दीदी मन, महिला बाल विकास विभाग की किशोरी बालिका मन और 10वीं से ऊपर के जो स्कूल के विद्यार्थी हैं, वो सब मिल के ये ह्यूमन चेन एक बनाए रहिन हे, मानव श्रृंखला बनाए रहिन हे। तो माननीय कलेक्टर सर भी श्रृंखला के अवलोकन करिन, स्कूली बच्चा मन ल मिलिन, ओमन ल प्रोत्साहित करिन। और एकर बाद फिर हमन के जो पुसौर विकास खंड के कुछ विशिष्ट मतदाता हैं, जैसे दिव्यांग मतदाता रहिन हे, सुकुल भटली के शिकारी जी रहिन हे, पुसौर नगर पंचायत के 90 साल के एक महिला मतदाता रहिन हे, और कॉलेज के जो पहला युवा मतदाता, जो मन अभी पहला मतदान करही, दो बच्ची मन रहिन हे, ओमन ला भी आज के कार्यक्रम में माननीय कलेक्टर सर के माध्यम से ओमन ला सम्मानित किए गिस और ओमन ला भी प्रेरित किए गिस कि एमन मतदान के साथ-साथ अपन आसपास मन में भी मतदाता के या मतदान करे के जागरूकता बनाए। एकर अलावा एक हमन के सीताराम चौहान जी हैं हमन पुसौर में, जोन अभी मतदान बर कम से कम 1500 से अधिक झन मन ला हस्ताक्षर अभियान चला के प्रेरित भी कर चुके हैं। तो आज वो विशेष शख्सियत ला भी सम्मानित किया गिस। तो इस तरह से पूरा आयोजन जो रहिस हे स्वीप कार्यक्रम के तहत मतदाता जागरूकता के आयोजन हमन करवाए रहे हैं। ठीक।